तपसी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित देना। क्रोध बढ़े नर मूढ़ की संगत, काम बढ़े तिरिया संग कीनो। बुद्धि विचार विवेक बढ़े, कवि दीन सुजान की संगत कीना। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया वो। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। मोह का बंधन तोड़ दिया रे। मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मोह का बंधन तोड़ दिया। मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया भाई। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़। अरे दौड़ रहा दिन रात सदा तू जग का काज निवारण ने हो। दौड़ रहा दिन रात सदा तू जग का काज निवारण ने। अरे सपने समा विश्व को दिखाए वो। मेरा चंचल चित्त को मोड़ दिया मेरा। अरे चंचल चित्त को मोड़ दिया मेरा, चंचल चित्त को मोड़ दिया। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। ऐड़ी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया भाई। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। अरे शेष गणेश महेश रटे कोई, पूजत पीर पैगंबर को। शेष गणेश हे महेश रटे कोई, अरे पूजत पीर पैगंबर को भाई, पूजत पीर पैगंबर को। अरे सब पंथ ग्रंथ छोड़ा करके, एक ईश्वर से मन जोड़ दिया मेरा। अरे माया ईश्वर से मन जोड़ दिया रे। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया, मेरा मोह का बंधन तोड़ दिया रे। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। अरे कोई ढूंढे काशी नगरी में, हाँ कोई रे बनारस बास किया। अरे कोई ढूंढे काशी नगरी में, कोई रे बनारस बास किया भाई, कोई रे बनारस बास किया। अरे जब या पति ने रूप पिछाणा, मेरा भरम का भंडा फोड़ दिया मेरा, अरे भरम का भांडा फोड़ दिया मेरा, भरम का भांडा फोड़ दिया। अरे ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया। अरे क्या करूं गुरु देव को भेंटना, वस्तु दिखे त्यों लोकन में। क्या करूं मैं, क्या करूं गुरु देव को भेंटना, वस्तु दिखे त्यों लोकन में। अरे ब्रह्मानंद समान ना होय कवि राम। अरे ब्रह्मानंद समान ना होय कवि, हे धन माणक लाख करोड़ दिया प्रभु, धन माणक लाख करोड़ दिया प्रभु, धन माणक लाख करोड़ दिया रे। ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन तोड़ दिया रे। ओ ऐसी करी गुरुदेव दया मेरे, मोह का बंधन, मोह का बंधन, मोह का बंधन तोड़। सगळा बड़े भाव जयकार लगाए, बोलिए सतगुरुदेव भगवान की, मात पिता गुरुदेव की, सतसंग गंगा की, सिद्ध श्री नखतबना की, बोलो केरलिया धाम की। ऐसी करी गुरुदेव दया, मेरे मोह का बंधन तोड़ दिया। ब्रह्मानंद जी महाराज ने बड़ी अच्छी बात लिखी है, दौड़ रहा दिन रात सदा तू, अर जग के काज निवारण ने। कियां तार जी, दौड़ में तो कईं कमी को राखो। दौड़ रहा दिन रात सदा तू। रात में तो साउंड लगा दे, दिन रात जा दुकान खोल बैठ जाओ, जिका भाई दिन रात दौड़ी जिका तो धन भेळो करी, मन कर ले। हाँ, कर ले मनमानी। दौड़ रहा दिन रात सदा तू जग के काज निवारण ने, सपने सम विश्व को दिखाए मेरा चंचल चित्त को मोड़ दिया। ऐसी करी गुरुदेव दया, मेरे मोह का बंधन तोड़ दिया। संसार है जको संतां ने बतायो है, एक सपने रूपी रो है, सपने रो कितो झबको पड़े है, और सपने रा किता धन है जिका भेळा हुवे है, बा बीती बात है। हाँ, भजन दूसरे चरण में संतों ने लिख्यो है, शेष गणेश महेश रटे, कोई पूजत पीर पैगंबर को। कोई तो कठी ने हाथ जोड़िया ऊभो है और कोई कठी ने जोड़िया ऊभो है। जठे जोड़ना है नी, बठे तो आपां जोड़िया कोनी। अर जठे नहीं जोड़ना है नी, बठे खूणे रे मांयने ऊभा एक कोणिया तांई हाथ जोड़ा, हे महाराज, थे भली करिया। हाँ, ए तो किता दिन भली करी। जदे भजन मांयने ब्रह्मानंद जी महाराज ने बतायो है कि शेष गणेश महेश रटे, कोई पूजत पीर पैगंबर को। आखिर चीज कांई है? जद के आ सत्संग है, इरे मांयने बैठने हूँ सब पंथ ग्रंथ छोड़ा करके एक ईश्वर से मन जोड़ दिया। सत्संग है नी जी के एक हाथों हाथ कनेक्शन है, बिल्कुल ही उधार कोनी। बैठो जितनी ताल तक थारी आत्मा लागोड़ी रही, अर आत्मा सो परमात्मा। बस भक्ति तो करनी है और सत्संग ही तो करनी है। आत्मा ही कनेक्शन है जको एक सिर्फ संतों ने सत्संग रे मायने ही बतायो है। इरे मायने आदमी बैठी तो भूल्यो चूक्यो कदी तो कदी भगवान रे खानी डोरी लागी है, डोरी लागी जण पछे वा बेड़ा पार ना जाणे। एक शब्द है जको काम काढ़ दे आपणो हगेड़ो जोरदार। शेष गणेश महेश रटे, कोई पूजत पीर पैगंबर को, सब पंथ ग्रंथ छोड़ा करके एक ईश्वर से मन जोड़ दिया। ऐसी करी गुरुदेव दया, मेरे मोह का बंधन तोड़ दिया। जण के महाराज कई हरिद्वार जावे, कई ऋषिकेश जावे, कई बंदराबन जावे, ईरो काई है? कह कोई ढूंढे काशी नगरी रे मायने। अब कोई तो थैलो लिया कठे ही ऊभो है, कोई कठे ही ऊभो है। कोई ढूंढे काशी नगरी रे मायने, कोई बनारस बास किया, कई बठी जापणा री बैठ गया। हाँ, लेकिन कह जाओ भले ही। बाकी एक संतों ने बात बड़ी अच्छी बात लिखी है, तन को धोया मगर मन को ना धोया तो फिर गंगा नहाने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाए नहीं फिर अमृत पिलाने से क्या फायदा। जद के कोई ढूंढे काशी नगरी में, कोई बनारस बास किया, और जब यापक ने रूप पिछाणा तो भरम का भांडा फोड़ दिया। जद पाछो आ, अर घर रे मायने बैठ गोख ना करी नी, बैठो है तो कठे की कोनी। जण बो मायने चश्मे ने फोर पणो देख्यो नी, जण के ओहो, भलाई तो आ अठे ही है। जद संतों ने भजन भी बणायो और आप लोग सुण रहे हो, घट में विराजे भगवान, मिंदर में काई ढूंढती फिरे। आ भजन आपां अर्जुन भाई कन हुणा, ए भजन बढ़िया गावे। हाँ, जद के कोई ढूंढे काशी नगरी में, कोई बनारस बास किया, जब यापक ने रूप पिछाणा तो मेरा भरम का भांडा फोड़ दिया। आदमी रो एक भरम ही है, कोई के देवता बठे मिले, कोई के भगवान बठे मिले, बाकी मिलियो काई एक दिन के नहीं। थोड़ो घणो सपने में जंजाल आ जायो नी तो ही ऊभो कई दिन काल बिलाल करे, कई दिन आंखां लियां फिरे के ले, देखेगा नी मारा ही। हाँ, एक थोड़ो झबको पड़ जायो नी जिके रे मायने, बाकी मिलिया तो सजना बेड़ा पार हो जावे, बाकी मिले कोनी, बहुत दुर्लभ है। और सत्संग रो मार्ग, भगवान री प्राप्ति, आ चीज बड़ी एक कठिन है भक्तों। और बाजार में मिलतो होवे तो भगवान ने मिनटां में खरीद लावे, बाकी ए बाजारां में चीज मिलण वाली नहीं है भाई। या तो एक भक्ति रे मायने ही मिले, और भक्ति जो आत्मा लगार करे, आत्मा सो परमात्मा होवे, परमात्मा है जको भगत री आत्मा रे मायने बास करे, और भगवान बीरे मायने बोलने लाग जावे, जद कह दे नी भाई, ओ तो आदमी है जको भाई भगवान रूप रो है। आपां कहवां नी बडेरा आदमी, वो देवता ही, देव रूपी रो आदमी है। तो वास्तव रे मायने बे देव रूपी रा ही आदमी हुवे है। जीवे जीते ही बे देव रूपी रेवे, जाणे रे बाद रे मायने भाई बांरी वासना है जिकी रह जावे। भजन अंत रे मायने ब्रह्मानंद जी महाराज ने कह्यो है कि क्या करूं गुरुदेवन को भेंट, वस्तु दिखे ना तीहूं लोकन में। हे महाराज, पाछी भेंट काई चीज करूं, आ तो तीन लोक रे मायने को मिले नी। ब्रह्मानंद समान ना होय कवि, धन माणक लाख करोड़ दिया, ऐसी करी गुरुदेव दया, मेरे मोह का बंधन तोड़ दिया। तो चाय पीवड़ी है, जय लो हबीड़ी एक जोर लगाई दियो। बोलो सतगुरु दीन दयाल की, बोलो सत्संग गंगा की। जय हो। इयां लंबी जय आऊं तो आपां रे अठे री जय है जिकी ऊंडी घणी है। ऊंडो अठे ईज पाणी है, ऊंडी जय अठे है, ऊंडी बुद्धि है नी जिकी अठे है। बाकी बुद्धि है नी जिकी ऊंची है घणी सी तो। क्यांके ऊंडा नीर उण देश रा थोथा थळवट देश, जठे रमगी जोगणिया बठे निव निव जाय नरेश। ई धरती ने नमन करने वास्ते आवे, कार वास्ते आवे कि धरती माथे देवी देवता, संत महापुरुष, भोमिया भोपाल और सत्यवादी और संत महापुरुष सत्संग ई धरती रे माथे हुवे, बपारी धरती में जद आज ई धरती ने निवण करने वास्ते आवे। जद कवि ने बड़ी एक कल्पना करी है, ऊंडा नीर उण देश रा थोथा थळवट देश, जठे रमगी जोगणिया बठे निव निव जाय नरेश। ई धरती ने निवण करने वास्ते आ रिया है सजनो। निवण बड़ी संसार में नहीं निवे सो नीच, और निवे नदी रो बूंदलो और रेवे नदी के बीच। निवण है जिकी हमेशा बड़ी होया करे, निव कर चाल्या जिकां रा बेड़ा पार हो गया। आदू पंथ निवण पद मोटा र बिना निवण कुण तिरिया। बोलो भगत और भगवान की जय जयकार हो, जय जयकार हो। पांच भजन होया है, हमें अर्जुन भाई चाय पा अपना तैयार करो। हाँ, जय हो।